छत्तीसगढ़ योग आयोग के प्रयास ह जीवन म नया योग के महत्ता ल समझाए बर कारगर साबित होवत हे। काली रायपुर के सुभाष स्टेडियम म बिहनिया के 6 बजे ले 7 बजे तक सामूहिक योगाभ्यास के कार्यक्रम के आयोजन करे गे रिहिसे। आओ देखथन खास रिपोर्ट। रायपुर के सुभाष स्टेडियम म योग आयोग के अध्यक्ष ज्ञानेश शर्मा के अगुवाई म काली बिहनिया 6 बजे से 7 बजे तक सामूहिक योगाभ्यास म जुटे बड़ संख्या म सब उम्र के दाई बहिनी, भाई बबा मन ल देख के चारों मुड़ा एक धनात्मक ऊर्जा ह बगर गे। छत्तीसगढ़ योग आयोग के छठवां स्थापना दिवस म आयोजित ए कार्यक्रम म योगा अभ्यास के बाद जीवन शैली सुधार के बात घलो करे गिस। योग के प्रति जागरूकता बर रायपुर के सुभाष स्टेडियम से शास्त्री चौक, जयस्तंभ चौक, सिटी कोतवाली होवत हुए एक रैली घलो निकाले गिस। ए अवसर म योग आयोग के अध्यक्ष ज्ञानेश शर्मा ह राज्य के नागरिक मन ला निःशुल्क योग केंद्र अउ प्रशिक्षण दे खातिर फुंडहर स्थित भवन के सुविधा प्रदान करे सेती मुख्यमंत्री भूपेश बघेल के आभार व्यक्त करिन। साथ ही साथ इहू कहिन कि नगर निगम के सहयोग से प्रदेश म योगमय वातावरण तैयार होवत हे। लोगों को स्वस्थ रखने के लिए, निरोगी रहने के लिए, एक प्रचार प्रसार के लिए, प्रेरित करने के लिए हम लोगों ने आज यहाँ पे एक विशाल योगाभ्यास कार्यक्रम का आयोजन रखा है। इसके पश्चात एक रैली है जो जयस्तंभ चौक से होकर के वापस यहाँ पहुँचेगी। निश्चित रूप से ये जो कार्यक्रम है वो लोगों को प्रेरणा देगी, लोगों को जागरूक करेगी कि स्वस्थ रहने के लिए वो अपनी दिनचर्या में योग को अनिवार्य रूप से शामिल करे। नगरीय क्षेत्र म 40 से ज्यादा निःशुल्क योग केंद्र खोले जा चुके हवय। ए अवसर म रायपुर ग्रामीण के विधायक सत्यनारायण शर्मा, छत्तीसगढ़ राज्य गृह निर्माण मंडल के अध्यक्ष कुलदीप जुनेजा, महापौर एजाज ढेबर, संस्कृत विद्या मंडल के अध्यक्ष सुरेश कुमार शर्मा, एमआईसी सदस्य सतनाम पनाग, प्रजापिता ब्रह्मकुमारी के प्रमुख सविता बहिनी, रविशंकर विश्वविद्यालय आयोग के सचिव एमएल पांडे, योग विभाग के पूर्व विधानसभा अध्यक्ष भगवंत सिंह सहित बड़े संख्या म जनप्रतिनिधि अउ नागरिक मन शामिल रहिन। योग की आज वर्तमान समय सभी को आवश्यकता है और उसमें भी विशेष राजयोग, जिसमें हमारा मन पूर्ण रूप से स्वस्थ रहे, हम बहुत अच्छे वाइब्रेशन चारों ओर फैलाते रहें और साथ ही साथ सारे विश्व को हम एक विशेष सकारात्मक वाइब्रेशन दें, ताकि लोगों का मन स्वस्थ रहे और जब मन स्वस्थ रहेगा तो तन ऑटोमेटिक स्वस्थ रहेगा। छत्तीसगढ़ योग आयोग द्वारा हर गार्डन में, हर वार्ड में योग की कक्षाएं लगाई जाती हैं, निःशुल्क योग कक्षाएं, सब तक लोग योग का लाभ पहुंचाया जा रहा है। तो इससे हम सभी बहुत खुश हैं, सभी को स्वास्थ्य लाभ पहुंचाया जा रहा है, सभी को स्वास्थ्य लाभ पहुंच रहा है, हम सभी खुश हैं, सभी स्वस्थ हो रहे हैं। योग स्थापना दिवस जो छत्तीसगढ़ योग आयोग, भारत में सबसे मतलब पहला राज्य है हमारा छत्तीसगढ़, जिसके पास योग आयोग है, बाकी किसी के पास योग आयोग नहीं है। तो ये हमारा स्थापना दिवस है और इसके प्रचार के लिए हम सभी रैली के लिए भी निकले हैं। तो बहुत अच्छा लग रहा है, कार्यक्रम बहुत अच्छा हो रहा है और सभी लोग खुश हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।